पर्सनल मोर से कांटेक्ट करके भी ओमन कोर्स कर सकत हे। अच्छा। या तो डायरेक्ट मोर प्ले स्टोर में जो एप्लीकेशन है अरुण एसपीडी 30, वहाँ से कर ये सकत हे। बजाए बर कि ये बनाए बर, का चीज बर कोर्स का? नहीं, सिर्फ बजाए बर। बजाए बर ना, बनाए बर नहीं सिखाओ, नहीं तो मोर दुकान ला बंद कर दो। संगवारी हो, ये डंडा देखत हो? ये डंडा काबर काम आथे, अगर आप मन जानत हो तो जरूर बताहू। और वैसे मैं हा एक जगह में पहुँचे हूँ, जेन ला बहुत सारा नचाए के, म्यूजिक बजाए के साथे साथ आप ला जो म्यूजिक आप बजात हो, जेन ला ऑक्टोपैड बोलथे या अउ भी बहुत प्रकार के जो भी नाम बोलथे, ओखर से जो धुन निकलथे, ओखर से जो म्यूजिक निकलथे, ओखर म्यूजिक से आप थिरके बिगर नहीं रह सको, काबर कि बहुत अच्छा अच्छा सुग्घर सुग्घर ढंग ले ओखर म्यूजिक निकलथे। और मैं हूँ बिलासपुर के पास में एक गांव है पीपरपारा, और पीपरपारा में एक ऐसे टैलेंट रहिथे, जेन ला लगभग 3 साल से जानत हूँ मैं ओला। और भाई जब छोटे से शुरुआत करिस, तेन टाइम से ओकर यूट्यूब चैनल देखे रहेन और कंटिन्यूस वो काम करते गिस। अब आज वो हा एक अच्छा चीज बना के तैयार करे हे और सीखते सीखते अपन जो काम है ओला अपग्रेड करे हे। तो चलो, देर ना करते हुए हमारा आज के जो मेहमान है, ऑक्टोपैड मास्टर और का कहूँ, वो इंजीनियर बोल दो या फिर साइंटिस्ट बोल दो, ओखर बर जो खुदे तैयार करथे, खुदे यूट्यूब से सीख सीख के आज अच्छा बनाए हे। तो हमारे साथ में अरुण भाई है, अरुण एसपीडी 30 के नाम से एकर यूट्यूब चैनल है। तो जय जोहार संगवारी हो। बहुत बहुत स्वागत है भाई। तो सबसे पहले बहुत बहुत धन्यवाद भैया नरेश भैया ला, जेन अपन चैनल में लाए के मौका दिस और जेन मोर टैलेंट हवय, ठीक है, जो मेरे बनाए के तरीका टैलेंट है, ओला अपन चैनल में, अपन चैनल के जरिए मोला प्रचार करे के कोशिश करिस, तो बहुत बहुत जी, धन्यवाद। एक डंडी मोर करा है, एक डंडी तोर करा है, हाँ भैया। दोनों झन मिलकर डांडिया खेलबो। डांडिया खेलबो आज। ये जो सामने आप मन देखत हो, ये ला कहिथे ऑक्टापैड। ऑक्टापैड। और एखर से निकलथे बहुत ही सुग्घर सुग्घर धुन, जैसे आप मन चाहू वैसे निकलथे। और ओखर से जो सुनने वाला है, तेन मन हा बिना थिरके बिगर नहीं रह सके। तो सुनबो हमन जरूर। भाई, एला तैं तो रख ले। जी भैया। मैं सबले पहली दर्शक मन ला बताना चाहूँ कि अरुण भाई के पूरा नाम का है, और जैसे मैं शुरू में नाम बताया है, तो वो नाम कि गांव में रहना होथे, कब से, तो थोड़ा अपन बारे में विस्तार से बताते मोला। तो संगवारी हो, मोर नाम है पूरा अरुण प्रजापति, ठीक है। अरुण एसपीडी 30 मोर चैनल के नाम है, मोर नाम है अरुण प्रजापति। वैसे तो मैं खास रहइया मुंगेली जिला के हूँ, लेकिन लगभग 23 साल से मोर रहना है अभी करगी रोड कोटा, बिलासपुर जिला में, जेन गांव के नाम है पीपरपारा। तो मैं बचपन से यही अपन मामा मन के साथ ही रहत हूँ मैं, हाँ। अच्छा। ठीक है, अभी फिलहाल अपन खुद के घर में बनवाए हन हमन। जी। तो यही रह के अब मैं पूरा अपन काम स्टार्ट करे हूँ। जी। जी। त कैसे आप मन पहली बार सोचे कि आप ला यही काम करना है, है ना? और कैसे कैसे दुख तकलीफ परेशानी आए के बाद में हम, जैसे मैं शुरू में बताया कि मैं आप ला जब देखे तो एक छोटे छोटे कटोरी मन ला लेके आप मन कुछ चीजें, ये ला बनावत रहे हो। अभी आप मॉडिफाई कर चुके हो, ये ला खुद से शायद ये पूरा सामान रखे हो, एक पैड अभी रेडी भी हवय जी, और एक आप मन के सामने भी हवय। जी, तो कब से शुरू करे ओकर बारे थोड़े तो एला मैं हा शुरुआत करे रहूँ लॉकडाउन में, जब लॉकडाउन लगे रहिस, है ना, 21 मार्च से। जी। तो वही दिन से ही ना, जब मैं यूट्यूब में सर्च करे, सर्च नहीं करे, अचानक से मैं म्यूजिक के शौकीन ज़्यादा रहे हूँ, तो वही रिलेटेड से ना मोला एक वीडियो मिलिस कि जेमा एक आदमी पैड बजात रहे। जी। सबके नज़र पैड वाले के ऊपर रहिस। जी। तो मोला भी लगिस कि टैलेंट में से का खास है, जेमा पब्लिक पूरा झूम उठे ओकर देख के। बजात भी है, प्लस ओहा सब झन ला मनोरंजन भी करवात है। तो मोर अंदर वही जिनिस जुनून आइस कि मोला भी ये करना है। हाँ। तो ऐसे तैसे करके मैं धीरे धीरे ना वो एकर सर्च करत गया मैं कि वाकई में का चीज से बनथे, कैसे बनथे, टोन वगैरह पूरा एकर जन्म कुंडली निकाल ले कि पूरा एकर जन्म कुंडली निकालो। लेकिन कहे जाथे कि जो है जहाँ से, वहीं से स्टार्ट करना चाहिए, वहीं से शुरुआत करना चाहिए। बिल्कुल, बिल्कुल। तो जैसे कि अभी आप मन ये पूरा फुल एंड फाइनल अभी अपन पैड देखत हा, लेकिन एकर अउ मैं पीछे जात हूँ। जी। एकर से पहली मैं स्टार्ट करे रहे हूँ, जो हमन होटल वगैरह में जब रोटी पैक करवाथन, जी। तो एक हमन ला सिल्वर पेपर में लपेट के देथे, एल्यूमिनियम पेपर, ठीक है? एल्यूमिनियम वाला, हाँ। त ओखर से मैं स्टार्ट करे हूँ। अच्छा। जेन अपन कंप्यूटर के कीबोर्ड आथे, जी, जी। त ओला मैं हा, वही ला मैं तोड़ के ना, ओखर से फिर पैड बनाया मैं हा। जी। ओखर बाद फिर जो हमन घर में पुट्टी लगाथन, हाँ। तो ओखर जो प्लेट होथे, हाँ, जो चौड़ा चौड़ा पट्टी आथे, हाँ, जेन लगाथे। ओखर से भी बनाना स्टार्ट करे हूँ। हाँ। ओखर बाद जो बैटरी आथे, जैसे बैटरी हमन खराब होथे, ओला हमन फेंक देथन। जी। लेकिन ओला भी बैटरी ला तोड़ के ओकर जो टीना है। अंदर के जो सिल्वर पेपर रहिथे, एल्यूमिनियम पेपर, अच्छा, हाँ, हाँ। ओला फिर मैं ओखर से बनाना स्टार्ट करे हूँ। अच्छा। हाँ। और अभी जो आप मन देखत हा फाइनल, ये भी आप मन के जो जिम वाले मन यूज करथे अपन नीचे में ना, जी। जैसे कि वो डंबल वगैरह रहिथे, जी, जी, यहाँ पे। हाँ, ये आप मन के सामने रखे हे। अच्छा, ये जो सीट है बहुत बड़े बड़े आथे और बड़े वाला सीट और नीचे में रखे है, तो ये सीट ला भी आप मन यहीं पे कट करथो? हाँ, एला मैं ही कट करता हूँ, एला पूरा फिनिशिंग भी करता हूँ मैं। अच्छा, हाँ। कट करे के बाद जितना साइज के बाद अपन साइज के हिसाब से, अच्छा। है ना, एला तीन से चार डिजाइन में भी मैं बनाता हूँ। अच्छा, अलग अलग, जैसे जैसे ओला रेडी करना होथे तैसे। और आप मन के सामने ये फ्रेम भी पड़े है। अच्छा, ठीक है, ये इस टाइप से। ये पहली बॉडी वगैरह नाप के ये सब पूरा हमन फ्रेम तैयार करथन। जी। ठीक है। अच्छा, सबसे पहले जब शुरू में आप बनात रहे हो तो ओला बना के का करत रहे? शुरू से ही सेल करना है, कोई ला देना है का, मतलब? अच्छा, बना हाँ, तो एकर जब का होइस कि एक जगह मैं लेके ना ओला प्रोग्राम में गया। अच्छा। तो वहाँ पब्लिक मन के ना डिमांड, मतलब ओला देख के ना एकदम अचंभा हो गए रहिस ओमन। काबर के जब रियल पैड लेके गए रहिस ना, तो उतना ज्यादा नहीं लगत रहिस पब्लिक मन के, मतलब के देखे का नजरिया। हाँ। अगर रियल पैड तो है, रियल पैड है तो हाँ, उतना ध्यान नहीं जाए बस। जब तक कुछ हट के ना हो तो आदमी के ध्यान तो नहीं जाए। वही टाइम का होइस ना, जी। एक मतलब के कस्टमर नहीं कहे जाए, एक दर्शक आइस, वो बोलिस कि भाई ये का चीज है, मतलब ये बजात हस तेन हा? मैं बोले पैड बोलथे एला। तो का पैड है, कैसना पैड है, मैं तो पहली बार देखत हूँ। तो मैं बोले ओला खुद से मैं बनात हूँ। तो वो कस्टमर ह रहिस हवय तो जांजगीर चांपा के, हाँ। ठीक, वो कहीं अपन रिलेशन के यहाँ आ रहिस हवय वो। अच्छा। तो जांजगीर चांपा के कहीं ना कहीं वो भी इंटरेस्ट रखत रहिस हे। इंटरेस्ट। हाँ। अउ ओला फिर सबसे फर्स्ट सेलिंग मैं वही ल दिए हूँ। अच्छा। ओकर बाद धीरे धीरे मैं एक आध दो वीडियो मैं यूट्यूब में डालना स्टार्ट करे हूँ। अच्छा। एकर से पहले हमन तो मैं मोबाइल से ही बजात रहे हूँ। हाँ। एकर से पहले मोबाइल से बजात रहे हूँ। फिर ना एक वीडियो डाले हूँ मैं, हाँ। वो अच्छा खासा रैंकिंग, मतलब के अच्छा खासा व्यू गइस ओमा। हाँ, वो अब जैसे वो देखे बर आइस हे तो बोलथे कि का चीज है करके पूछिस, वैसने ये यूट्यूब में डालिस होही ना, तो बहुत जन के लालसा रहिस कि यार कैसे इसे तैयार करत है। हाँ, तो फिर व्यू गइस ना, ओकर बाद सबके फिर अच्छा अच्छा कमेंट फिर आए लगिस कि भैया मोला भी चाहिए, मोला भी चाहिए करके। तो पहली तो मैं एकदम नॉर्मल पुट्ठा में ही बना के दिया हूँ। हाँ, सबसे पहली मैं पुट्ठा में बना के दिया हूँ। ओकर बाद फिर ओला सेल करे के बाद ना, एक बार अपन लिए खुद से अउ बनाया हूँ। अच्छा। लेकिन एला भी जब हम प्रोग्राम में लेके गो ना, त ओकर भी रिस्पॉन्स अच्छा खासा आइस, अउ ओला भी मैं सेल करे हूँ। अच्छा। फिर धीरे धीरे मोला ऐसे लगिस कि नहीं, एकर डिमांड कुछ हटके है, एला सेलिंग में लेके जाना चाहिए। अच्छा। हाँ। तो फिर ओकर बाद फिर वो कितना मॉडिफाई कर सकथन, एकर ऊपर का का काम कर सकथन करके, फिर ओमा गए हो आप मन। फिर ओकर बाद जो बाकी रही बात कि डिमांड आत गिस, त फिर अब सेल करे बर हाँ, कैसे सेल करे बर। मतलब यूट्यूब चैनल खोलेस तो फिर वहाँ से कांटेक्ट नंबर हाँ, यूट्यूब नंबर जो ऑर्डर में अपन आए तो वो मतलब देवत रहे। यूट्यूब के टाइटल में, थंबनेल में, ज्यादातर मैं ना थंबनेल में देना स्टार्ट करे हूँ। हाँ। काबर के आजकल डिस्क्रिप्शन बहुत जन जाने नहीं। हाँ, हाँ। मैं डायरेक्ट मैं थंबनेल में ही ना नंबर देना स्टार्ट करे हूँ। देखते ही। हाँ। बाकी जगह में। तो हमन ला अभी फिलहाल सबसे पहले दर्शक मन तो गोठ बात ला सुनते छे, एक आध कुछ अगर धुन दर्शक मन के लिए सुना देते तो। तो आप मन ला देखा, ठीक है, आप मन देखत हे होममेड ऑक्टोपैड, ये मोर पूरा खुद से ही मॉडिफाई है, ये बॉडी वगैरह, डिजाइन, कटिंग, हर चीज पूरा मोरे। और जो एप्लीकेशन वगैरह है ना, वो आप मन ला, एकर जो पेज है, आप मन ला सुना के दिखाता हूँ। जी। देखा, अभी मैं एला बजात हूँ डंडा से। एला आप मन हाथ से भी टच करके बजा सकते हो। जो मोर पहली पैड रहिस ना, ये बन गए तुम्हार पुराना पैड, ठीक है, जो ओल्ड वर्जन मोर पैड रहिस हे, ओखर फीचर। ठीक है, एला मैं टच से भी आप मन ला बजा के दिखा दियो। अब एला आप मन डंडा म सुना। क्या बात, क्या बात। त संगवारी हो, आप मन ये जो देखत हव, सुने हव, अभी अरुण भाई हमन ला सुनाइस बढ़िया सुग्घर सुग्घर। देख, आप मन ला एक ठो बात बताता हूँ। अभी मैं तो टच करके अभी जो आप मन ला चेंज करके दिखात हूँ ना, ये आप मन यहाँ से भी कर सकता, देखा। क्या बात। त संगवारी हो, देखे हो, सुने हो आप मन, कतका सुग्घर अरुण भाई ह बजा के बतावत हे और लगातार मॉडिफाई करते जात हे। और ये जो पैड है ना, इंस्ट्रूमेंट में, एखर लिए आप मन ला कोई 5 वोल्ट या तो एक्स्ट्रा पावर के कोई जरूरत ही नहीं। आप मन ला बस एक फोन ही चाहिए, ये बिना लाइट के चले वाला पैड है। अच्छा, हाँ। नॉर्मली अपन ये बस नॉर्मल आजकल के डेट में तो सबके पास फोन ही रहिथे, है ना, टच फोन तो रहिथे। जी। तो ऐसे कोई वो नहीं है, बस एंड्रॉयड फोन होना चाहिए। आईफोन में चल जाही, हाँ। लेकिन ज़्यादातर कोशिश करें एंड्रॉयड एंड्रॉयड में। हाँ। बिल्कुल, ये जो चीज़ें अपन नॉर्मल सा है और उतना ज़्यादा आईफोन बहुत कम यूज़ करते हैं लोगन ह, और वीडियो बनाए बर ज़्यादा यूज़ करते हैं। अच्छा, ये में जो बहुत सारा जो बटन है, वो मन अउ का का काम बर? अच्छा, एखर आप मन ला दिखात हूँ मैं, हाँ। फीचर। ये जो एप्लीकेशन है, तेन फ्री ऑफ कॉस्ट है, मतलब ये परचेस वाला है। परचेस वाला है। ज़्यादा अच्छा बेहतर के लिए जब जाहू तो परचेस करे लगही। नॉर्मल ऐसे यूज़ करे बर अगर कोई है तो ओखर बर भी? ओखर लिए, हाँ। अभी आप तो मतलब मैं ये जो एप्लीकेशन है, तेला आपके खुद के तैयार करे है? नहीं, ये प्ले स्टोर में है। प्ले स्टोर में है, हाँ। जेला परचेस करे लगही। परचेस करे पड़ही ओला। अच्छा। वो भी जानकारी आप ला आप मन ला पूरा डिटेल से डिस्क्रिप्शन में हमन दे देबो। हो गए। अगर जो लेना चाहो तो कांटेक्ट कर लू, नंबर नीचे फ्लैश भी होत होही। फिल्टर, ये स्टटर, अरे हो गए पिच, बस। भैया थोड़ा सा सामने। ऐसा ले आ, ऊपर ले आना, ऊपर ले आना। तो जैसे कि आप मन ला यहाँ दिखत हेवय, start button, volume, pitch, master, BF2, S volume, filter, patch kit और क्रश, ठीक है। तो पहली बात करथन हमन वॉल्यूम के। जैसे एकर आवाज हमला एक बार कम करना है, ज़्यादा करना है, तो सिर्फ एक ही डब्बा हमार कम ज़्यादा होही। अच्छा, उही बस है। हाँ, सिर्फ वही बस है। एला ठोक दिए, हाँ। अब एखर ला कम ज़्यादा कर सकत हन। अच्छा, वो ठोकते ठोकते कम ठोकते ठोकत, हाँ। अच्छा। जैसे कि एला मोटा करना है, पतला करना है, तो एला बोलथे पिच। अच्छा, पतला हो गया एकदम। मोटा हो गया। अब मोटा हो गया। ये पतला हो गया। अच्छा, तो कंटिन्यू में एक्टिव रहे रहा, हाँ, वो कम ज़्यादा मतलब अपन हिसाब से एडजस्ट। लाइव प्रोग्राम में दिक्कत नहीं, काबर हमन ला एक नंबर मिलाना है, दो नंबर मिलाना है, हाँ, हाँ। आसानी से आप मन कर सकता होला, जी, जी। है ना। और जैसे कि ये दिखा आप मन ला फिल्टर, ये फिल्टर अभी हमन का छोटा सा बक्सा में बजात हन, हाँ। त अभी ये ना बेस में जात हे। 3D गूंजही पूरा यहाँ। हाँ, अगर चारों तरफ लगे हे ना, हाँ। तो बेस लगे तो बेस में जाही, टॉप, हाँ। लगे तो टॉप में जाही। अच्छा। ये हो गया टेस्टिंग एकर। एकर बाद हे हमर ये वाला। एला हालांकि मन डीजे मिक्सिंग में आप मन ला डीजे वाले में अक्सर हमन सुने बर मिलथे। वो डीजे मिक्सिंग बर हे वहाँ। एकर जैसे बहुत सारा एकर फीचर आप मन अपन हिसाब से एडजस्ट कर सकत हा। हाँ। हाँ। ये है ना, जैसे कि बेस लगे हे भाई। अच्छा। अगर 8 बेस लगे हे, 12 बेस लगे हे, 18 बेस लगे हे। हाँ। अगर आप मन ला ना जो बेस है ना, वाला बेस में ही देना, तो एती लिखा है BF tune. अच्छा। मतलब खाली बेस में ही जाही आवाज। अच्छा। तो ओमा नहीं जाए। कुछ कुछ फीचर एमा अवेलेबल है। अवेलेबल है, कुछ और कुछ कुछ हाँ, मतलब रियल पैड एमा मुकाबला करबो ना, तो, हाँ। कुछ एमा खासियत है, हाँ। कुछ ओमा खासियत है। ठीक, ठीक। और एमा यहाँ से भी आप मन ये पूरा पैच वगैरह, ये दे पूरा सब नाम लिखा रहिथे। अच्छा। यहाँ से आप मन एला यूज कर सकते हो। ये जो एप्लीकेशन है तेमा, हाँ। से। ठीक, ठीक। ये ढोलक हिप हॉप आप मन ला दिखात हूँ। अच्छा। लेट डोले लगिस थोड़ा। क्या बात। तो संगवारी, बहुत सारा एमा फीचर के साथ साथ मॉडिफाइड वाला जो ओरिजिनल अपन जो बोलथे ना, देसी वाला बोलथे, तेन ये चीज आप ला देखे आप मन ला ये पैड में ना ये कमी नजर नहीं आए कि कुछ टोन वगैरह एकर डुप्लीकेट है। हाँ। काबर के मैं ओरिजिनल रोलैंड जो कंपनी आथे, अच्छा। ओखर टोन मैं यूज करता हूँ। अच्छा। हाँ। तो ओखर वजह से कोई ऐसे शिकायत के मौका नहीं मिले। और अगर अभी बात किया जाए एखर प्राइस के, हाँ। ये लूप में, अच्छा। अगर रियल रोलैंड के अगर लेबो ना, तो 70 से 77 हजार के प्राइस में मिलही। अच्छा। हाँ। और अभी ये और अभी ये हा आप मन ला मात्र 12,000 से 17,000, 18,000 तक। अरे वाह, इतना सस्ता, सोचो, मतलब लगभग 50,000 के आसपास। हाँ। कम पड़ी। प्लस आप मन ला 2 साल के फुल वारंटी। वाह दे। वो जो कंपनी वाले वो 1 साल के दी। हाँ, वो और यहाँ पे वही जो क्वालिटी है, वो रेट भी कम और 2 साल के रेट भी कम मिलही आप मन ला, ठीक है, 2 साल के वारंटी, बैग भी आप मन ला फ्री मिलही, स्टिक भी आप मन ला फ्री मिलही, ये जितना ये सब वायर वगैरह है, एकर जो साथ में है, वो सब फ्री मिलही, प्लस आप मन ला एकर जो टोन है, वो भी आप मन ला फ्री मिलही। जी। कैश ऑन डिलीवरी भी मिल जाही आप मन ला, ठीक है, home delivery, cash on delivery. Only आप मन ला बुक करे बर 499 एडवांस पे करे ल पड़ही। जी, वो छोटे से अमाउंट तो एक भाई बस सिर्फ बुक करे के वजह से। करे बर, हाँ, बाकी आप मन ला बुकिंग अमाउंट बस लगही के दे। बुकिंग अमाउंट बस ही आप मन ला लगही। आप पूरा all over India? All over India. All over. Home delivery. जहाँ से भी आप मन देखा तो कांटेक्ट करू जरूर, ये नंबर फ्लैश होत होही बीच बीच में या फिर डिस्क्रिप्शन में मिलत होही या फिर कमेंट में जो पिन करे रही वहाँ से, हाँ, अपना नंबर। तो एखर पूरा फीडबैक, एखर जो वीडियो है ना, आप मन ला पूरा डिटेल से मोर चैनल में आप मन ला मिल जाही। एखर टेस्टिंग के, प्रोग्राम के वीडियो, हर चीज के पूरा एखर वीडियो मिल जाही आप मन ला टेस्टिंग के। बिल्कुल, अरुण SPD 30 के नाम से चैनल हवय, ओकर भी लिंक आप ला डिस्क्रिप्शन में मिल जाही। बीच बीच में हमन आप ला दिखा भी देबो चैनल के जो स्क्रीनशॉट वगैरह वगैरह, वो भी दिखा देबो। अच्छा, ये जो बाकी कब तक मतलब तैयार करत हो, एक ठो जैसे कोई भी तैयार करना है, वो कितना समय अब ना, ये तो कुछ कस्टमर ऊपर डिपेंड करथे कि मतलब कलर या कुछ डिजाइन कौन सा चाहिए। जैसे कि ये दोनों बटन यहाँ लगे हैं। अच्छा। कोई मतलब यहाँ से निकलवा के कुछ साइड में लगवाना रहिथे, या तो ये तरफ। जितना ज्यादा मॉडिफाई करवाही, हाँ, अपन हिसाब से, अपन हिसाब से। तो लगभग एमा अगर अच्छा से अगर ध्यान लगा के अगर बनाहूँ ना, तो हाँ। 2 दिन के अंदर बन जाए। अच्छा। हाँ। 2 दिन में एक ठो सेट 2 दिन में। तो ये कहाँ के लिए निकले हवे जो ये आप मन के जाही भैया कांकेर। कांकेर। कहाँ से सबसे ज़्यादा ऑर्डर आथे आपके? सबसे ज़्यादा है अभी तो रायगढ़। रायगढ़ से? रायगढ़ वाले राजा मन बहुत, है ना? रायगढ़ से है। अभी ये वाला जो पैड है ना, जी। ये एमपी से है। एमपी में? हाँ, ओमन खुद आही लेहे ला। अच्छा। यहाँ डायरेक्ट? हाँ, यहाँ ओमन खुद आही लेहे ला। मतलब कैसे बनाथो, का करथो करके मिलना है, हाँ, देखना मैं ओमन ला, देख, कस्टमर मन ला मैं यही बोलता हूँ कि आप मन खुद आवा और लेवा, मैं कुछ डिस्काउंट भी करता हूँ आए मा। हाँ। यहाँ तक ओकर आना जाना के जो चार्ज है ना, वो मैं कट कर देता हूँ। अच्छा। आए मा कुछ फायदा है, बस हमन ला कुछ फीडबैक हमला अच्छा लगथे कि आप मन आवा, बजावा, चेक करो, काबर हमन वीडियो बना के जितना ज़्यादा संतुष्ट हो, जितना ज़्यादा देखो अपन सामान ला, उतना अच्छा है करके। ऐसे कोई नहीं कहे कि हर कोई अपन यहाँ आओ, ऐसे कोई फ्रॉड वाला तो ऐसे कोई काम ही नहीं है। काबर के मोर वीडियो में ना बहुत ज़्यादा कमेंट अभी भी यही आथे। हाँ, कि भैया 500 देहे में हिचकिचाथे। हाँ, हाँ। तेखर वजह से आप ये वजह से मैं ना पूरा एडवांस आप मन डायरेक्ट आ जाओ और एडवांस भी कम करे है। और हमन भी तो कंटिन्यू हम सबके इंटरव्यू लेत रहिथन, बनात रहिथन, हम खुद तो स्वयं पहुँचे हैं, अतका दिन बाद लगातार देखत हन कि भाई भैया इसमें बहुत पहले से जानत हूँ वाला भैया। जी, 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 जी। तो जब से मैं वो भाटा भिंडी जो अपन जो रहिस है ना, टीना वाले, पुट्टी वाले, तो वो वाला वीडियो सब पूरा जानत हे भैया, तब से मोर से कांटेक्ट है। जी, जी। अउ का खास बात है में, अउ का कुछ जानकारी आप मन देना चाहो, बताना चाहो? अच्छा, ये कोई सोशल साइट में भी है, जैसे अमेजॉन, फ्लिपकार्ट वगैरह वगैरह में? अमेजॉन, फ्लिपकार्ट पर नहीं है, बाकी मोर खुद के मैं वेबसाइट बनवात हूँ अभी। अच्छा, हाँ। अपन वाला वेबसाइट? अपन वाला खुद के, अरुण एसपीडी 30, जहाँ ओमन ऑर्डर वहीं से कर सकत है। अच्छा, वेबसाइट। अमेजॉन, फ्लिपकार्ट में का है, ओखर लिए चाहिए हमला जीएसटी वगैरह चाहिए, 18%, फिर दुनिया भर के लफड़ा, वो वजह से ये सब नहीं करत हूँ। अपन खुद के वेबसाइट में ही करूँ मैं। ठीक है। अच्छा, बाकी अब ये तो हो गए अभी फिलहाल काम धाम के, आपके पढ़ाई लिखाई के बारे में अगर जानबो। अच्छा। कि आप कहाँ तक पढ़े लिखे हो, आपके फैमिली वगैरह वगैरह बैकग्राउंड में कौन कौन है, वो चीज़ें। तो मोर पढ़ाई, मैं 12वीं के बाद 2 साल आईटीआई करे हूँ बिलासपुर महामाया आईटीआई में। जी। ओकर बाद 1 साल मैं करे हूँ रमन कॉलेज में बीसीए, लेकिन ओला मैं गैप कर दिया हूँ। अच्छा। मतलब आईटीआई कंप्लीट है, 1 साल मैं बीसीए करे हूँ। और मोर पिताजी होय ना, वो गांव में ही एक छोटा, मतलब, फैक्ट्री है शराब के, वहाँ पापा जी वर्कर है। और अम्मा जो है, वह आंगनबाड़ी सहायिका है। अच्छा। और हमन दो भाई एक बहिनी होथन, और अभी साथ में चाचा भी रहिथे। अच्छा, तभी बर बिहाव नहीं होए हे कि? अभी बर बिहाव नहीं होए हे। देखो रे भैया, एक आध जना बेचारा कमाए धमाए के लइक होगे, सरकारी नौकरी नहीं है ना, नहीं तो अक्सर सबके डिमांड रहथे कि सरकारी नौकरी वाला दमांद चाहिए करके। तो देख लू, बेचारा बढ़िया कमाथे धमाथे और बढ़िया घर वर बनाए हे, और हो सके तो अगले साल बारात में आवो, फिर डांस करबो, फिर इही में सब हमू मन बजाए सीखबो, हमू मन। अच्छा, सिखाए उखाए के भी अच्छा, सिखाए के ना, तो एखर लिए मोर प्ले स्टोर में एप्लीकेशन है, अच्छा। अरुण एसपीडी 30। अच्छा। तो वहाँ ओमन ज्वाइन करके, अच्छा। ज्वाइनिंग पूरा फ्री है। जैसे ओमन ज्वाइन करही ना, अगर ओमन नंबर से ओटीपी डाल के करही, तो ओखर नाम, नंबर, पता, एड्रेस सब मोर पास आ जाही। ओमन पर्सनल मोर से कांटेक्ट करके भी ओमन कोर्स कर सकत है, या तो डायरेक्ट मोर प्ले स्टोर में जो एप्लीकेशन है अरुण एसपीडी 30, वहाँ से कर ये बजाए बर कि ये बनाए बर, का चीज बर कोर्स का? नहीं, सिर्फ बजाए बर। बजाए बर ना, बनाए बर नहीं सिखा देते, मोर दुकान ला बंद कर दो। अभी नहीं, अभी जब अच्छा से अपन काम धाम जम जाही, जब बड़े जब हो जाही, तब फिर ओकर बाद बनाना कैसे, ओकर कोर्स कर, बाकी आप ला सीखना होता है, हाँ, लेकिन भैया ठीक बोलिस हे, अगर आप मतलब खुद से बनाना है, तो आप मतलब सामान आराम से मिल जाही, ठीक है। मोर से डायरेक्ट आप मतलब सामान भी मिल जाही, अगर आप मन खुद से बनाना चाहत हो। आप मन ला मैं किट, ये जो हवे ना, आप मन ला सिर्फ किट मिलही। बॉडी आप मन ला बनाना है, ये जो रबर है आप मन ला लेना है, सिर्फ मैं जो ओकर मेन जैसे आप मन करथो सेम वैसे प्रोसेस करे लगही, काबर कि आप मन भी ये रबड़ वबड़ ला खुद कटिंग करके, हाँ, ये रबर वगैरह सब मैं ही कटिंग करथों, है ना? लेकिन आप मन खुद से बनाहा तो भी अच्छा है, लेहा तो भी अच्छा है। मतलब जेन मन ज्यादा इंटरेस्ट रखथो और एकदम रुचि है अब बनाना है करके, जेन मन तो इसने है कि मतलब सीखना है करके आहू तो वैसना नहीं हो सके। जब रुचि है, बहुत सारा ज्ञान ऐसे ले चुके हो अलग-अलग जगह से, कुछ चीजें में अगर फंसत हो तो बिल्कुल संपर्क कर सकत हो। आराम से। और ये बाकी इक्विपमेंट ला तो ओरिजिनल जो अंदर के पार्ट है, हाँ, वो ट्रस्टेड वगैरह पूरा अवेलेबल है। ट्रस्टेड मिलही, काबर कि आप मन कहीं ना कहीं अच्छा जगह से लात हो, है ना, तो वो चीजें मिल सकत है। आप मन ला जो प्रोग्रामिंग है ना, आप मन ला पूरा अपलोड करा के हमन देबो। हाँ, वही तो मैं आप मन ला सिर्फ वायरिंग करना है, जी। जो ताम झाम है अपन खुद करिहा है वाला। जी। हाँ। तो हमर दर्शक मन ला फिर अच्छा वाला एक आठो अमलेश भाई के जो गाना होही एक आध में, ओमा से धुन सुनाते हो और जाते जाते फिर ओकर बाद फिर हम एक टार्जन के आप मन ला सुनात हूँ। जी, जी, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। अउ एक ठो हवय आप मन के, मोला निक लागे रानी। आप मन एला बजात बजात भी एकर टोन ला आप मन चेंज कर सकथा, ठीक है? जैसे कि ये देख, कवाली। क्या बात, क्या बात। त संगवारी हो, आप मन ला जरूर ये जानकारी वाला वीडियो आप मन ला, त संगवारी हो, ये जो जानकारी से भरपूर वीडियो है, है ना, वो आप ला बहुत अच्छा लगिस होही और बहुत सारा चीज आप ला सीखे बर मिलिस होही कि एक छोटे से शुरुआत करे के बाद में आप धीरे धीरे काम करते करते कैसे एक अच्छा काम करे ल धर लू, आप ला खुद ला नहीं पता रही। और लोगन के बीच में एक अलग पहचान, नाम, साथे साथ आपके काम, रोजगार, सारा चीज आप ला खुद से ही बन जाही, जेन ला अरुण भाई ह आज सफल करके दिखाए हे। और आगे भी एमा निरंतर नवा नवा चीजें, अभी एमा बहुत कुछ, एक्सपेरिमेंट, अभी, हाँ, अभी बहुत कुछ अभी करते जाही, जहाँ तक, जब तक ले सके, मतलब एला मोला पूरा प्रोफेशनल करना है आगे तक। हाँ। अभी फिलहाल ये अगर लकड़ी, प्लाईवुड के इस्तेमाल करत हे, तो आगे चल के ओला वो बढ़िया से मेटल वगैरह वगैरह से प्लास्टिक पूरा बॉडी डिजाइन, मॉडिफाई। हाँ, वो चीजें करही। तो बिल्कुल आप मन के मया दुलार आशीर्वाद हमेशा बने रहे और भाई के चैनल में भी जाके आप मन ला देखना है, सीखना है। बहुत सारा वीडियो डालथे, चाहे ओला बनात होए, चाहे ओला बजात होए, और जो भी सामान लेना हो, कॉन्टैक्ट नंबर हो, सारा चीज आप ला मिलही। और जाते जाते हमन विदा लेबो। ये इंटरव्यू आप ला अच्छा लगिस होही तो ज्यादा से ज्यादा शेयर करू, नहीं लगिस होही तबो शेयर करना है, काबर कि ये वीडियो अच्छा ही है और रोजगार के माध्यम है। तो आप मन नरेश भैया के चैनल ला लाइक करव, सब्सक्राइब करव, शेयर करव और कमेंट करव, ठीक है? जी। तो अरुण भाई, बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। आपका कीमती समय दे बर। तो संगवारी हो, चलो और मिलते हैं एक नवा वीडियो में। धन्यवाद, जय हिंद।